तो बिसलरी के पानी ला लेके हमन ह पियत पियत चढ़ गेन लक्ष्मण झूला देखे बर। और यहाँ भी देख सकत हो संगवारी हो, कितना सुंदर से एला बनाए गे हे। करीब 6 करोड़ के लागत से एला बनाए गे हे और एकर लोकार्पण डॉक्टर रमन सिंह जी, हमर जो मुख्यमंत्री रहिस हे पूर्व में, वो ह करिस हे। और एला ऐसे बनाए गे हे कि एकर ऊपर जब चलबे ना, तो लगथे कि जैसे झूला के ऊपर चलत हन टाइप से। तो देख सकत हो, यहाँ एंट्री के तरीका भी थोड़ा यूनिक है। मोर भाई ला तो बहुत मजा आत रहिस यहाँ आए में। तो यहाँ से जैसे सामने जो एक ठो रुके के जगह है संगवारी हो, यहाँ से अगर आप मन खड़े होके देखो ना, तो पूरा नदी के वेव दिखथे और पूरा लक्ष्मण झूला दिखथे, तो बहुत ही अच्छा लगथे यहाँ से देखे में। तो देख सकत हो, जैसे कि ये दे, बहुत ही खूबसूरत नज़ारा यहाँ ले देखे ला मिलथे। और एकर भी टाइम टेबल है संगवारी हो, लक्ष्मण झूला के खुले के और बंद होए के। शायद ब्रेक ब्रेक में यहाँ ओपन होथे, अब उतना आइडिया नहीं है, हमन पूछेन कोई कोई ले, तो ओमन ला आइडिया नहीं रहिस, तो बता नहीं पाइस। भाई के मस्ती और लक्ष्मण झूला के रस्सी ला देखत देखत हमन ह आगे तनी बढ़ गेन। और बहुत ही सुंदर यहाँ के नज़ारा है, देख सकत हो एकर ऊपर ले चढ़े ले। और कितना बड़े बड़े पिल्लर यहाँ पे लगे हैं, जेमे लंबा लंबा से राड टाइप से रस्सी लगे है, जे ह एला मजबूती प्रदान करथे और बहुत ही सुंदर दिखथे भी। तो देख सकत हो, यहाँ पे जो नीचे में लगे है ना, एकर ऊपर जब चलबे ना, तो यह हिलथे, जैसे कि एक झूला में चलत हन टाइप से। चलो, आप मन ला थोड़ा एकर नीचे ला भी दिखा देथों, कैसे दिखथे। ये देखो, एकर नीचे ऐसे दिखथे, और जस्ट सामने में एकर भटकेश्वर नाथ जी के जो मंदिर है, और ये बहुत बड़े जो पिल्लर है एक ठन, तो बहुत ही सुंदर नज़ारा रहिथे संगवारी हो, दिल खुश हो जाथे यहाँ आके। और एकर जस्ट सामने में एक ठन बहुत सुंदर गार्डन भी है, तो आगे मैं आप मन ला दिखाबो। देख सकत हो, नोनी मन ह एकदम रील बनात हे, हमन ला देखिस तहन चमक के निकल गिस। तो ऐसे टाइम में हमन आ रहे हन कि यहाँ पूरा खाली रहिस हे, तो पूरा अच्छे से हमन आप मन ला दिखा सकत हन। अगर भीड़ भाड़ में आते ना, तो यहाँ पे जल्दी जल्दी चले बर बोलते, ताकि कुछ ऐसे दुर्घटना ना हो जाए बोल के, जामे में लोड मत पड़े बोल के। तो भैया ह फोटो ला खींचे बर बोलिस, त मोर कैमरामैन राम भाई ह धर लिस मोबाइल ओकर फोटो खींचे बर, और भैया ह पोज दे बर तैयार हो गिस। ये देख सकत हो, इस प्रकार से पोज दिस भैया ह। भाई साहब, मेरे अकेले की फोटो लेना, अकेले की। तो आप मन ला दिखाथों मैं बाहर के व्यू ला, जब तक कि ओकर फोटो दिखाथे। देख सकत हो नाव में कितना सुंदर से आदमी मन ह बैठ के जात हे और बहुत ही मजा आत होही ओमन ला। तो फोटो ला दिखा के ओकर संतुष्टि ला पा के हमन आगे तनी बढ़ गेन। और देख सकत हो ये जगह घलो एक ठन बहुत बड़ पिल्लर लगे हे, तो यहाँ पे बड़े बड़े पिल्लर लगे हे, जेला मजबूती प्रदान करथे। शाम के समय में यहाँ के नज़ारा और बहुत ही खूबसूरत हो जाथे संगवारी हो। तो चलो हमन ह जल्दी से बढ़थन, यहाँ पे जो गार्डन है ओला दिखाथन आप मन ला। वो भी बहुत ही सुंदर गार्डन यहाँ पे बने हे, जेहा महादेव घाट के ओ पार ले ए पार आबे तब। वहाँ पे दीदी ह लौठी धर के खड़े हे, ते जगह कुछ मस्ती करत नहीं बने, त थोड़ा से देख ताक के उतरहू। और वो बताइस हे कि हमन ला लेफ्ट साइड जाना है, ए जगह जाना है बोल के। हमन ला शुरू में लगिस कि टिकट वाला हरे बोल के, बट वो भैया जो काउंटर में बैठे ना, तेला पूछेन, "पैसा लागथे का भैया?" बोल के। "तो नहीं लागे गा, एंट्री करे लागथे," अइसे बोलिस। अब हमन चुपचाप रेंग देन। तो शुरू होते ही यहाँ के पूरा हरा भरा जो एरिया है, ओला देख के बहुत ही सुंदर लगिस। और बड़े बड़े शंख यहाँ पे पड़े हुए रहिस हे, तहू ला देख के बहुत यूनिक लगिस हे। तो बरसात के दिन में अगल बगल में पानी रहिथे संगवारी हो, तो बहुत खूबसूरत दिखथे। जैसे कि देख सकत हो, मोर राम भाई ह बतात रहिस हे, लेकिन ओकर आवाज़ अच्छा नहीं है, तो म्यूट कर देंव। गजब बेइज्जती है। यहाँ पे देखो, एक ठन बहुत बड़ भैंसा है, जेकर सींग ह टूट गे हे। बाकी जब रहिस त बने सुंदर दिखत रहिस हे। और यहाँ पे एक ठन जलपरा है, तहू बहुत सुंदर दिखत हे। जब पानी रथे त एमन बहुत सुंदर सुंदर दिखथे। पूरा एती ओती चारों कोती सबो तनी देख लेबे तो पूरा हरा भरा ही दिखथे। तो आगे हमन ला पड़ही कैलाश गुफा, और ओकर ले पहली पड़ गे हमन ला कैलाश गुफा के मालिक मन ह, जेहे जगह बैठे हे, जेला आप मन ला दिखात हूँ मैं ह। ए दे, देख सकत हो कितना शांति से बैठे हे। त बिना ओला छेड़े हमन आगे तनी बढ़ गेन, और छेड़ देबो तो ये का झापड़ गिन दिही कहिके। तो यहाँ एनी टाइम पे गार्डन में पानी वानी डालत रथे, यहाँ पे जैसे कि वर्कर लगे हे, जेकर देखभाल करत रथे। तो देख सकत हो, ये पहली गार्डन है जो एकदम सीधा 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 हरा भरा गार्डन है। यहाँ से कहीं ऐसे गोल मटोल ऐसे कुछ है ही नहीं है। ये जो रास्ता है सीधा सीधा जाही और एक गार्डन है, ये बहुत ही लंबा है गार्डन है, तो बहुत ही अच्छा लगथे काबर कि हरा भरा रथे। और ये सामने में हमन ला मिल गए कैलाश गुफा, तो रील्स वाला पॉइंट जहाँ रील्स बनाए जा सकथे। ये देख सकत हो कितना सुंदर है। मैं तो राम भाई ला बोलतेच रहेंव कि लगे हाथ तहूँ मौका म चौका मार ले बोल के, फिर वो लाज लागत हे बोल के आगे तनी बढ़ गिस। त चल महूँ चल देथों ऐसे कहिके महूँ बढ़ गेंव ओकर साथ में। तो देख सकत हो ये नदी के किनारा में बने हे गार्डन है, तो बहुत ही सुंदर लगथे। और यहाँ से देखो लक्ष्मण झूला भी बहुत सुंदर दिखथे, जैसे कि जूम करके दिखात हूँ, ये देखो। और ये पार भी नाव लगे हे, जेमे आप मन ह, यहाँ गेट दे गए हे बीच बीच में, वहाँ से उतर के जा सकते हो। तो यहाँ बगल में बांस के पेड़ लगे हे, ये बहुत ही सुंदर लगथे, लेकिन ये गांव वाला बांस नहीं होय, ये आर्टिफिशियल बांस हरे, जे ह सरकारी वाला रथे तइसने वाला। तो बस दिखे में अच्छा है। तो आप मन ह गौर करे हो कि जगह जगह इसने बस स्टैंड टाइप से एक ठन टपरी टाइप से बना दे हे। तो एला एकर सेती बनाए गे कि जैसे धूप ऊप ज़्यादा पड़त हे, तो जगह रुक के आदमी मन ह छाँव ले सकत हे। वैसे धूप तो पड़ना नहीं चाहिए, काबर ये पूरा हरा भरा जगह है, लेकिन 1-2 बजे से धूप तो पड़त होही ना। और हम मन ला धूप के नाम में तो प्यास लग गे, तो हमन पानी ल पियन, अब आगे तनी बढ़ेन। तो यहाँ से देख सकत हो, एकर जस्ट पीछे में बहुत बड़ प्लाट ऐसे खाली है। अगर लेना चाहो तो बात कर लो भाई, हमन ला पता नहीं, वैसे बेचे उचे नहीं आए हैं। तो यहाँ पे गार्डन करी ते हमारे ऊपर एकदम गौर करत रहिस कि मन करत का है कहिके, काबर मैं समझ गिस कि मन वीडियो बनाते कहिके। त हमन कहीं छेड़े वेड़े नहीं है ना, आगे तनी बढ़ गेन। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो देख सकत हो संगवारी हो, कितना ही सुंदर ये गार्डन है। मन ह एकदम अच्छा लगथे इसे टाइप से गार्डन में आबे तो, पूरा हरा भरा जगह में जब आबे तो अच्छा ही लगथे। ज़्यादा लंबा नहीं कह सकस ना, ज़्यादा छोटे नहीं कह सकस, अच्छा है, जहाँ बुजुर्ग मन आके अपन टाइम पास कर सकथे और यहाँ पे अपन एंजॉयमेंट कर सकथे। बुजुर्ग ले ज़्यादा तो नोनी बाबू मन यहाँ आके रील्स बनाए में और अपन अपन टाइम पास करे में लग जाथे। तो यहाँ आगे से और कुछ नहीं है, बस अतकी है। तो यहीं पे समाप्त करथन और चलथन। फाइनली हमार महादेव घाट वाला ब्लॉग भी खत्म हो गिस हे। कैसे लागिस हे वीडियो ह, बिल्कुल कमेंट में नीचे बताओ और वीडियो ला दबा के शेयर करो भाई। दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौंडे दिख जाना चाहिए। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और देखत रहो हमारे वीडियो मिस्टर साहिल जोशी के।